प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल बसंत पंचमी अउ सरस्वती पूजा के दिहिस बधाई। ऋतु परिवर्तन के संग ए परब सब्बो के जीवन म नवा उमंग, ऊर्जा अउ उत्साह के संचार लाए के सीएम करिस कामना। राजधानी पहुंचे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया राहुल गांधी के दू देश वाला बयान ऊपर दिहिस करारा जवाब। कहिस, कोई भारत के नागरिक नइ दे सकय अइसे बयान। मोर एक देश हे, देश हे एक परिवार। राजधानी के बूढ़ा तालाब म पदोन्नति म आरक्षण के मांग ल लेके बीच सड़क म बइठे 70 प्रदर्शनकारी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। एमा 10 लोगन ल भेजे गइस जेल, बाकी ल करे गइस रिहा। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर रेल मंडल रूपौंद झलवारा सेक्शन म तीसरा लाइन कनेक्टिविटी के कार्य के चलत एक बार फेर ट्रेन के आवाजाही होही प्रभावित। 17 ट्रेन 3 से 14 फरवरी तक होइस कैंसिल। हेमचंद यादव यूनिवर्सिटी दुर्ग ह सब्बो कक्षा बर ऑनलाइन परीक्षा फॉर्म भरे के बढ़ाइस डेट। अब विद्यार्थी लेट फीस के संग 8 फरवरी तक भर सकत हे फॉर्म, अउ हार्ड कॉपी 9 फरवरी तक कर सकत हे जमा। छत्तीसगढ़ म बनइया फिल्म म निजी निवेश के रास्ता होइस साफ। 5 करोड़ तक के छत्तीसगढ़ी फिल्म म 1 करोड़ 65 लाख के सब्सिडी। छत्तीसगढ़ी म 33 त अन्य भाषा के फिल्म म 25 फीसदी छूट। अब प्रदेश म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के फिल्म समारोह हो सकही आयोजित। गरियाबंद जिला के एक पटवारी तिलक सिंह सालिंडे ह इच्छा मृत्यु के करिस मांग। राष्ट्रपति के नाम जिला कलेक्टर ल चिट्ठी सौंप के मांग पूरा करे के लगाइस गुहार। वेतन नइ मिले ले हे परेशान। जिला प्रशासन के बड़का लापरवाही आइस आघू। जगदलपुर परपा थाना क्षेत्र के पुष्पाल म नल जल योजना के तहत पाइपलाइन बिछाए बर खोदे गए गड्ढा म गिरे ले 2 बछर के मासूम के होइस मौत। घर कना खेलत बेरा होइस हादसा। बिलासपुर सिटी कोतवाली थाना क्षेत्र म पुराना बस स्टैंड के करबला स्थित कश्यप कॉलोनी म सूर्या गारमेंट्स के दुकान म लगिस भीषण आगी। आसपास मचिस हड़कंप। दमकल टीम के मदद से आगी म पाए गइस काबू।